नमस्कार, कैसन मानी रवा सब। उम्मीद करतनी अच्छा होखब। हम बता दी जे सब लोग सुधर जाई, सब लोग मान जाई, लेकिन जेकर नाम है बीआईबी विजेंद्र सिंह, ई कबो नहीं कौन सुधर सकत। इनकर माने जवन दासा बानू, ई मतलब कुछो करी है, लेकिन एगो स्टार के, एगो सेलिब्रिटी के खो दिए दी हैं। आ ई अपनों के स्टारे कहेले, ये अपनों के तो स्टारे कहेले। हम बता दी कि आज फिर से जौन बा की गंगा न्यूज पर अपन एगो इंटरव्यू दिले बड़े, जौन में ई अपने आप के बहुत बड़का सती सावित्री कहेले। ठीक बा, हम बहुत बड़का ई हई। ठीक बा, तो सही अगर तू ई हुआ तो तू आपन कम से कम देखो, कम से दूसरा स्टार के बारे में बोलने की क्या जरूरत बा। आज फिर से पावर स्टार पवन सिंह के बीआईबी विजेंद्र सिंह के द्वारा टारगेट कइल गइल बा। फिर से पारिवारिक मैटर में बीआईबी विजेंद्र सिंह बोलने बड़े। हम तरह के बता दी जे तोरो ले होशियार लोग पवन सिंह के संगे रहेला, आ तोरो ले होशियार लोग जौन बा की कोर्ट में बा, जौन की ई जौन मामला बा ई कोर्ट में चल गइल बा। कोर्ट जौन भी फैसला करी ओकरा के पवन सिंह मानिए, ज्योति सिंह मानिए। तू बीच में के हुआ? कोर्ट भइल बड़ा, हाई कोर्ट हुआ। हम बता दी कि बीआईबी विजेंद्र सिंह हमेशा के तरह फिर से पावर स्टार पवन सिंह के टारगेट कैले बड़े। आई कबो भी मान नहीं खन सकती, जब ना तो पावर स्टार पवन सिंह के टारगेट करेले। हमेशा कबो खेसारी के टारगेट कर दिए, कबो पवन सिंह के टारगेट कर दिए, कबो इनकर सीवीएस मिश्रा के टारगेट कर दिए। तो इनकर टारगेट, इनकर इहे रोजी रोटी बन गई बा। ठीक बा, ये अपने आप के भी स्टार कहेले। तू बताओ, अपने आप के स्टार कहेला, तारा दूसरा तीसरा से क्या करे बा? आ ओकरा बाद तू एगो तो चला भाई, तू कुछ कहेला तो कहेला, ओकरा बाद तू तुम तड़ाक करेला एकदम। माने तारा घर खानी रिलेशन होई तो होई, सामने कहियो, सामने कह लिया, चाहे उनका से फोन पर बतियो तो रे कहियो, चाहे कुछ कहियो, कम से कम सोशल मीडिया पर बोला तरह, इंटरव्यू दे तरह, तो इतना तारा समझ होके चाहिए जे केंगा हमरा बोले के बा। कम से कम ई समझ तो तारा होके के चाहिए, काहे कि अपने आप के स्टार कहेला, आ स्टार आदमी के कम से कम इतना समझ रहे के चाहिए। बाकी हम बता दी कि हमेशा के तरह फिर से टारगेट कैले बड़े बीआईबी विजेंद्र सिंह जौन बाकी पावर स्टार पवन सिंह के आ ज्योति सिंह के। कहत रहे अपन घर दुआर बेच के, अपन खेत बेच के हम दे देम ज्योति सिंह के। जा दे दो, तारा के रोक ले बा? जा दे दो बेच के। दानी भइल बड़ो, भिख मांगा दुआर पावले से तो 10 गो रुपया ना दियाला, भइल बड़ा ढेर दानी। कहवावे के चाहत रलो तू लोग, सब जना के हम जाना तनी व्यवस्था। बताओ, 10 गो रुपया एगो भिख मांगा के कबो ना दिले हुई है, कबो कोनो गरीब के चादर ना बांटत इनका के देख ले होखे। ठीक बा, लेकिन ई फटाक देना अपन खेत बेच के, अपन घर बेच के दे दिए पवन सिंह के। देना तो तरह के रोक ले बा? कितना बेआसन के तो रुपया मार के धो लो तू लोग कंपनी खोल के। अब भइल बड़ा लो बहुत बड़का, बुझाता कि रथी दानी, बहुत बड़का दानी हो गई बड़ा लो तू लोग। पवन सिंह के बेच के तू ही दे देबो? पवन सिंह के बेच के तू तो ना दे देबो। तारा जितना जमीन हो नु उतना पवन सिंह के संगे जे घूमेला ओकर बा। पवन सिंह के तो छोड़ ही दो। तो हम इहे कहे भाई कि कम से कम बोला तारलो तो अच्छा बोललो, न्यूज दे तारलो तो अच्छा दलो। तहार अपन पारिवारिक मैटर बा, मेहरारू के अपना काम करावलो, अपने करेलो, रोटी पकावत, तरकारी चीरत, तो उ सब तहार अपन मैटर बा, तू करेला, तारा करे के चाही तो कर, तारा हेल्प करेला मेहरारू के, पूरा दुनिया के देखावेला। उ है सारा स्टार अपना मेहरारू के ले आवस आ तरकारी चीरस। स्टार बनल बड़े तरकारी चीरे खातिर? पवन सिंह तरकारी चीरी है, खेसारी लाल यादव तरकारी चीरी है, आटा सान के रोटी पकाई है। का हम कहीं तरह के मर्द बोले के पहले कम से कम तारा सोचे के चाहिए, तारा जाने के चाहिए। तब रहुआ सब इतना याद रखी कि पावर स्टार पवन सिंह के बारे में ही हमेशा के तरह टारगेट करेले, फिर से टारगेट करले बड़े। उम्मीद बा कि कम से कम सुधर जाइए, लेकिन ये सुधरे वाला बाड़े ना। बाकी रहुआ सब का सोचतनी, इनका विचार पर, इनका इंटरव्यू पर कमेंट करके जरूर बताएं। पावर स्टार पवन सिंह के अगर फैंस बानी तो चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।